साले का। कइसे, का करत हस रे? ये दे मालिक, माटी खपटत हंव, पानी पलोना हे। एला छोड़, ईंटा मन सुखा गे, लेबर खोज के लान जा। हाँ, ठीक हे ना मालिक। सुन ना। हाँ। चल, ईंटा फेंके ल जाबे का? ईंटा फेंके ल नइ जांव भाई मैं, हाँ, मोर बहुत सारा काम हे। ले, ठीक हे। हाँ, हाँ, दूसरा देख, दूसरा। अरे उमेश, काय करत हव मेर? ये तो बस बइठे हन भाई अइसने। चला काम में साले हो, ईंटा गांजे लागहू, चला। लेकिन रोजी करना दिही मोला। सारे हो, काम ला करेच नहीं हो, पइसा के बात करत हव बे, पहिली काम ला कर ला, चला बे। चला ठीक हे, देख ला, पूरा अतना ईंटा गांजना हे। ले, जल्दी जल्दी काम करा। सांझ हो पहिली ईंटा गंजा जाना चाहिए, फिर पइसा ले जाहू। फेंका गे, सब ईंटा फेंका गे। अरे ईंटा वाला गांजना रहिस, फेंकना नहीं रहिस। ये मतलब गांजे हन गा। कतका कतका कन फेंके होता रे? ये 1500 फेंके हे, ये 1000 फेंके हे, मैं 1700 फेंके हूँ मालिक। या, ईंटा 6000 हे त ओतका कन कइसे निकल जाही? साले का।